Mixed by Kumar Uttam. डबल चोटी बनहले बाड़ू लाल हैरी बीन बाजा वानी कमसीन। डबल चोटी बनहले बाड़ू लाल हैरी बीन बाजा वानी कमसीन। बोला खोलबू की खोली नियत गइल बावे डोली। बोला खोलबू की खोली नियत गइल बावे डोली। अंगुरी पगिन तानी 1 2 3 बाजा वानी कमसीन। डबल चोटी बनहले बाड़ू लाल हैरी बीन बाजा वानी कमसीन। लाल बाली बिंदिया बावे लाल ओठ लाली। मन कर देखिए के कए हाली खाली। हो लाल बाली बिंदिया बावे लाल ओठ लाली। मन कर देखिए के कए हाली खाली। बावे फले बर भरल मीठा नमकीन बाजा वानी कमसीन। डबल चोटी बनहले बाड़ू लाल हैरी बीन बाजा वानी कमसीन। Mixed by Kumar Uttam. राइटर राकेश मारस तुहरा पदिल से भइल बा लगाव तुहरा गलिया के तिल से। ए रानी राइटर राकेश मारस तुहरा पदिल से भइल बा लगाव तुहरा गलिया के तिल से। राजू सुपर हिट प्रियांशु देखली मशीन बाजा वानी कमसीन। डबल चोटी बनहले बाड़ू लाल हैरी बीन बाजा वानी कमसीन।